तो स्वागत करते निरहुआ सबके हमनी के आपन भोजपुरी भाषी चैनल हमार भोजपुरी में। आज के जौन ई वीडियो बाटे ई कोनो विषय पर आधारित नइखे और ई वीडियो बस ऐसे ही हम रउआ सबके जानकारी देवे खातिर रउआ सबके बतावे खातिर बनावतनी कि ई जौन हम अपन हमारे भोजपुरी चैनल के शुरुआत कइनी है ई एगो उद्देश्य के तहत कइले बानी और ए उद्देश्य में कितना हम सफल हो कितना सफलता मिली ये तो नइखे मालूम, लेकिन ये हमार काम रुकी ना, ये हम वीडियो बनावल बंद ना करो। हम अपना भाषा अपन इतना गौरवशाली गरिमा से परिपूर्ण, इतना महान, इतना प्राचीन जौन हमारी भोजपुरी भाषा बाटे एकरा से जुड़ल हम वीडियो बनावत रहब, ए पर हम काम करत रहब। दरअसल में एने थोड़ा गैप ज़्यादा हो गई है, कहे कि हमारे कुछ छोटा सा बिजनेस बा जेकरा में हम थोड़ा सा भी कुछ ज़्यादा व्यस्त हो गए रहनी है। हालांकि व्यस्त हम वहीं पर रहबे करेनी, तो एकरा चलते हम वीडियो शूट ना कर सकत रहनी है। और अभी भी रात के 2 बजे वाला बटे और हम वीडियो बनावत तनी कहे कि हमार कुछ दोस्त, कुछ हमारे जान पहचान के लोग जे ई चैनल के साथ जुड़ल बाड़े, उ लोग के हमरे से सवाल रहे कि मने भाई का हो गइल, अब वीडियो नइखे आवत, काफ़ी लंबा टाइम हो गई कौन वीडियो ना आइल। तो वैसे हमरा पूछेला कि हो सकेला कि ऐसा कुछ सवाल रउआ सबके भी होखे। तो यही से हम सोचने कि काहे ना एगो वीडियो के माध्यम से ही हम रउआ सबके जानकारी दे दी कि नाई जौन हमार भोजपुरी चैनल बा ये अभी चली, एकरा पर वीडियो आवत रही, एकरा पर हम काम करत तनी आ करत रहब। बीच में थोड़ा सा देर हो गई है, ओकरा खातिर हम क्षमा प्रार्थी बनी। और कहें कि देखिए हमें जौन हमारे भोजपुरी चैनल बाटे ये हम शुरू कइनी है जैसे कि बताने कि उद्देश्य के चलते। उद्देश्य ही का रहे ये कि हम खुद ही हमारे अपन पर्सनल एक्सपीरियंस बाटे, पर्सनल एक्सपीरियंस कहीं, पर्सनल हमारा इंसिडेंट कहीं कि हम खुद वो लोग से ही जो खुद भोजपुरी भाषी हवन, जिनकर अपन भोजपुरी भाषा हो, खुद ओहनी लोग से और दूसरा भाषा माने दूसरे लोग के हम का बात करी, ओहनी लोग से हम जैसे ये अपना भाषा खातिर एगो संकीर्ण, एगो सिकुड़ल, नैरो माइंडेड टाइप सोच, ये भाषा के लेके वहीन भावना जौन हम देखनी, वही से हम लोग बुझल कि यार भोजपुरी भी एगो भाषा हटे और एक बहुत ही मधुर और सम्मानजनक भाषा है। एक भोजपुरी के भी एगो बहुत अपन एगो गरिमा से पूर्ण इतिहास बा। भोजपुरी में भी एक से एक काम भइल बा और माने आखिर ये भाषा के लेके इतना संकीर्ण सोच काहे, तो बस यही सब ऐसा चीज़ बा जेकरा से हमरे बुझेला कि ना ये हमारा अपन भाषा हो, हमार मातृभाषा हो और हमरे ये बुझेला कि शायद हम ऐसा कुछ कर सकेनी। और हमारे अगर ये पहल से लोग के सोच में बहुत
जौन हमनी के लोग के सोच में ना, जौन हमनी के आगे वाला आए वाला पीढ़ी बाटे, जौन हमनी के अभी पीढ़ी बा, आगे आए वाला पीढ़ी बा, हम लोग के सोच में अगर थोड़ा सा भी फ़र्क पड़ी तो ये हमरा खातिर एगो बहुत बड़ उपलब्धि कहाई। तो बस अपन यही उद्देश्य से हम वीडियो बनावतनी, और ये हम अपन काम में लागल रही, हमार काम जारी रही। और हमरे बहुत खुशी भी बा ये बात के कि हमारे काम के काफ़ी लोग माने काफ़ी लोग से हमें प्रोत्साहन मिला था। तो और बहुत कम समय में हमारी चैनल के एगो अच्छा खासा परिवार बन गइल बा। तो ये वाकई में हमरा खातिर बहुत खुशी के बात बाटे। और हम रउआ सबसे प्रार्थना करतनी, रउआ सबसे आशा रखतनी कि रउआ सब अपन प्यार, अपन साथ, अपन विश्वास, अपन आशीर्वाद ऐसे ही बनौले रखी। और ये जौन हमार भोजपुरी चैनल बाटे, ये ऐसे ही एक से एक वीडियो ले आवत रही अपना भोजपुरी भाषा से जुड़ल। तो अभी रात के 2 बजे वाला बा, ठंडी भी बहुत बाटे। हम बोलतनी तो ठंड से थोड़ा बहुत माने हमार आवाज़ में कपकपाहट रउआ सबके बुझात हुई। तो ये वीडियो में बस इतना ही। और रउआ सबके प्यार, विश्वास, इस साथ खातिर एक बार फिर हम ने बहुत बहुत आभार। बस ऐसे ही अपन साथ बनौले रखी। और अब शुभ रात्रि।